बिजनेस मैन लड़का ही करो ही कमैया हो। बिजनेस मैन लड़का ही करो ही कमैया हो। एते सुनर दुल्हवा देखनो करियो वाला न मिलता हो। एते सुनर दुल्हवा देखनो करियो वाला न मिलता हो। बिजनेस मैन लड़का ही करो ही कमैया हो। बिजनेस मैन लड़का ही करो ही कमैया हो। एते सुनर दुल्हवा देखनो करियो वाला न मिलता हो। एते सुनर दुल्हवा सुननो करियो वाला न मिलता हो। Mixed by Krishna Digital Recording Studio, Hajipur, Vaishali. एते सुनर दुल्हवा सुननो करियो वाला न मिलता हो। चार चक्का गाड़ी मंगतो दहेज जी। कहवा से मैनेज करवा सुना ससुर जी, सुना ससुर जी। चार चक्का गाड़ी मंगतो दहेज जी। कहवा से मैनेज करवा सुना ससुर जी, सुना ससुर जी। सोचा विचार न जल्दी बना लो घर के अपन जमैया हो। सोचा विचार न जल्दी बना लो घर के अपन जमैया हो। एते सुनर दुल्हवा देखनो करियो वाला न मिलता हो। एते सुनर दुल्हवा सुननो करियो वाला न मिलता हो। सुनर दुल्हवा सुननो करियो वाला न मिलता हो। Krishna Recording Studio, Hajipur, Vaishali. संजीव प्रेमी के बतिया मान जी। काहे खातिर देवा एने ओने ध्यान जी, एने ओने ध्यान जी। संजीव प्रेमी के बतिया मान जी। काहे खातिर देवा एने ओने ध्यान जी, एने ओने ध्यान जी। राइटर कृष्णा कहो सुना ये हो सही समैया हो। राइटर कृष्णा कहो सुना ये हो सही समैया हो। एते सुनर दुल्हवा देखनो करियो वाला न मिलता हो।